आज ये तिगरा सरना में आवल जते भी हमार धर्म माय मने, बहिन मने, दीदी मन के हमार बट से जय धर्म करीला। हमार नाम सुरेश उरांव लगे और हमार सुरेश उरांव सरना धर्म प्रचार कर नाम से यूट्यूब कर माध्यम से सरना कर प्रति धर्म के आगे बढ़ाए ले और प्रचार करा करे ले। हमार भाई बहन नहीं जाने ना सके, वीडियो देख के जानवाएं और सीखवाएं कि हमनी कर सरना आदिवासी कर पूजा कैसे होएला। ओहे सोच के हम यूट्यूब के माध्यम से हमनी कर आदिवासी भाई मन के, हमनी कर समाज धर्म के जगाए कर वास्ते हम यूट्यूब चैनल, हमार चैनल का नाम लगे सुरेश उरांव सरना धर्म प्रचार। तो इकर माध्यम से हमने बहुत सारा चीज़ के बताइला। बहुत जगह में है कि का पूजा करे नहीं जाना है ना, तो यूट्यूब कर माध्यम से हमने पूजा करे के भी दिखाइला। ओकर से आदमी नहीं जाने वाला सीखवाएं और हमनी कर सरना में जाए के बहुत आदमी बहुत लजाए ना और पीछे होए कर कारण है कि हमार भाई मने, बहन मने, दीदी मन के भी देखिला, सरना स्थल में जाए के पूजा करे नहीं जाना है तो बहुत वो मने पीछे पीछे हो चले ना। तो उकर पीछे होए कर कारण है कि पूजा करे नहीं जाना ना, सेकर वजह से वो मने लजाए ना। तो किस तरह के हमने पूजा करबै के वो मने लजाए ना। तो कोई भी चीज़ के आते आते ही सीखल जाएला और सरना स्थल में आवे और चार गो आदमी से उठबे बैठबे तो अच्छा विचार, अच्छा सोच मिलेला और पूजा पाठ जे भी है से के सबके सीखल जाए। जब तक हमने सरना में नहीं आओ तो नहीं सीखब। तो कम से कम बहुत है शिक्षित आदमी यूट्यूब में देखा है ना, तो वो मने यूट्यूब कर माध्यम से भी देख के सीख सके ना कि हमनी कर सरना में किस तरह का पूजा होएला और हमनी के किस तरह कर हमनी पूजा करना चाहिए। ओके यूट्यूब कर भी माध्यम से देख के सीख सके ना। तो हमनी यूट्यूब कर माध्यम से हमनी कर सरना समाज के आगे बढ़ाए के चलते हमनी काम करे ले भी। तो हमार भाई बहन है, इस सरना में आवल, तिगरा सरना में आवल, हम सबके और एक बार जमे जमे जय धर्म करीला और परिचय देते हुए अनिल उरांव जे हैं, वो अपन विचार के रखवाए। ई लागे डंडे हेहल कर, लेकिन इकर सरना डंडे हेहल में भी है, हुआ सरना जाए ना और हुआ कर सरना के छोड़ के ई तिगरा सरना में आवे कर कारण क्या है? काहे कि इकरो गांव में सरना तो है, लेकिन हुआ नहीं जाए के ई तिगरा सरना में आवा थे, इके कैसन लगा थे, वो अपन विचार के अनिल उरांव बताए। जय धर्म। जय धर्म। हमार नाम है के अनिल उरांव, हमार गांव है के डंडे हल और हम बहुत दुख तकलीफ में रहिए और पहले तो हम सरना नहीं जात रहिए, लेकिन जब से ये हमार एगो भट्टू और दीदी लक्षुला ये बुची दाढ़ी कर है काएं, ये मन जगह आलिए, हम थोड़ा सी मन से सलाह विचार ले लिए तो ये भट्टू मैंने हमके बता लाए कि ऐसे ऐसे करे हुई और सरना में आवे हुई तो सब दुख तकलीफ दूर हो जाए। तो हम यही लिखा सरना करत फिर डहर में अली और इस तरह से सेवा पूजा करा थी। पहले तो कुछ नहीं जानत रही, फिर भी से बहुत पहले जात रही सरना, लेकिन बीच में छोड़ दे रही। फिर बीच में हमार तबीयत खराब बहुत जोर से हो गए रहे और कुछ करे के लिए ना कुछ आवे जाए जैसा नहीं। लेकिन जब से भटुआ मने जब से हमके डहर दिखलाएं और ये सरना समाज डहर में अनलाए, तब से हम थोड़ा सा सुधरे लगली और एखन हमार थोड़ा शरीर थोड़ा सा सुधरा थे और हम सर तिगरा गांव में सरना आवात है तो हमके अच्छा लगेला। एखन हमार मन एखन शांति है हमार मन में। तो बस यही कह के जय धर्म। एखन बहुत सुंदर बात के बताला है। तो यहे तरी हमनी कर नौजवान के जाने के हमनी कर अपन धर्म के, अपन कर्म के, तो ताके हमनी आगे ले याद नहीं करी ले, हमनी कर दुख होएला तब माए के हमनी याद करी। तो एखन जैसे बताला अनिल उरांव कि हम पहले नहीं जानत रही, बहुत दुख रही, तकलीफ रही, अपन समस्या के बताला। सही तरी दुख है, तकलीफ है होए से पहले हमनी कर आदिवासी भाई बहन मन के हमार सागरा है कि विनती है कि ऊ मने सरना में आवा। जैसे अन्य जाति हर मंगलवार ऊ मने अपन धर्म के जाने ना और मंदिर जाए ना, बिना पूजा नहीं करे ना तब तक वो मने कहीं नहीं जाए ना, खाना तक नहीं खाए ना, कहीं खेत बाड़ी में काम धंधा तक करे नहीं जाए ना। जैसे और आदर है मने क्रिश्चियन मने वो मने हर इतवार वो मने कम से कम सब तो नहीं, प्रति घर से एक एक गो वो मने जरूर गिरजा जाए ना। तो किस लिए जाए ना? धर्मेश वो मन कर भगवान है, ओके विनती करे ना, प्रार्थना करे ना और कहे ना कि ए बाबा, उमन कर जे भी है, यीशु मसीह चाहे जो भी है, उकर से प्रार्थना करे ना और कहे ना हमके सुख दे, शांति दे, हमके कमाए खाए ले लूर बुद्धि दे, दुख तकलीफ है से के किनार कर। यहे कह के ऊ मने अपन अपन धर्म के माने ना। से तरी हमनी के कोई जाए ना मंगार दिन, कोई इतवार दिन, मुसलमान भाई मने जाए ना शुक्रवार दिन। उ मने कितनो काम धंधा रहेला तो मने दुकान तक के बंद करके, काम धंधा के छोड़ के जाए ना उ मने मंदिर नमाज पढ़े। किस लिए? वो मन कर अल्लाह है, उके उकर से दुआ मांगे ले और वो मन के धन दौलत सांस बरकत पूरा करे ले, वो मने अपन भगवान की याद करे ना। तो से तरी हमनी कर भी आदिवासी भाई बहन मन के हम कहे चाहिला कि हमनी कर सरना में आवा और धर्मेश चाला माए के याद करा। कितनो काम धंधा है, लेकिन हमनी जब तक जिंदा रहब तब तक काम धंधा कहियो नहीं सिरे। से ले हमार कहना है कि कम से कम बृहस्पतिवार कर दिन समय निकलाए के आवा सरना में और सरना में पूजा पाठ करा, अपन जीव ले, जान ले, पढ़ाई ले, लिखाई ले और धर्मेश चाला माए से मांगा। सारा चीज़ आते आते ही पूर्ति हुई। एक हफ्ता के कहब हमनी के सारा चीज़ मिल जाए तो नहीं हुई। आते आते ही अच्छा लूर बुद्धि मिलेला, अच्छा ज्ञान मिलेला, पूजा करे ले सीखबे, समाज में आवल से बढ़िया बढ़िया बुद्धि सीखबे, ज्ञान सीखबे। धर्मेश चाला माए अपने तो के बताए और बढ़िया बढ़िया जगह में जाबे तो अच्छा अच्छा ज्ञान मिली, अच्छा बुद्धि मिली। तो हमार भाई बहन मन से हम आग्रह करे ले कि सरना में काम धार कितनो काम धंधा है यार, मुसीबत है, लेकिन बृहस्पतिवार के दिन सरना में आए के अपन धर्मेश चाला माए के याद करना चाहिए, पूजा करना चाहिए, ताकि वो दिखी और कहे कि हाँ हमार बेटा लक हमार गोड़ में इकर दुख है, तकलीफ है, सांस है, बरकत है, इकर साथ में नहीं बसेला। तो वो चीज़ के धर्मेश चाला माए ही पूर्ति करेला। जन्म कर्म हमनी के धर्मेश चाला माए दिलक तब तो हमनी धरती में ही, लेकिन कमाए खाए ले लूर बुद्धि ज्ञान धर्मेश चाला माए ही देवेला। जब हमनी उके याद नहीं करीला तो हम हमनी के धर्मेश चाला माए कहेला कि इंगन मान याद अंदर मान सेवा पूजन अंदर से ले निमगे दुख चीजन, तकलीफ चीजन, धन दौलत ती हरकत नंदन बर्बाद नंदन तक इंगन याद न रिंगा रास्ता नु बर्बाद न, लेकिन अन्नु हिंगा कुण खद्दर याद मनना दुख रे या बरी बरनार फिर दुख खत्म मनी के तो फिर मोधरनर का नरंगन सेवा पूजन नगे बाकुना धर्मेश चालायो फिर आगे दोहराए के दुख ची अन्नु फिर बरो दुख बरी याद ननर फिर दुख खत्म मन जा हलिंगन मोधरनर का नर फिर सही नो नगे आदिवासी भाई बगर दुख रे ई अबरी आयो बाबा बादत ताहले दुख खत्म मन जा होले आयो बाबा रिक्सान कि भाई बहन इकसान आदिन मोधर दत का दत ने बेस नंजा ने दाव नंजा दाव डारे ने दालनाल तो आरगी कथन नांग मान मिंदत और गलत की संगत काला कुना नांग गलत की रास्ता नहीं इरतत। तो गलत संगत मनोत गलत रास्ता नु कालोत तो अगलर घी मल्लक गलत नंगाई खुद अपने आप गलत रही नंगाई आयो बाबर जन्म करम चिचर जवान से नंजा तो एक का लिखे नंगाई जियन कयान एका लेखे उयोत एका लेखे ननोत ताके बरने वाला दुख मुसीबत नु नंगा के तकलीफ मन मनो दुख मन मनो आई चीजा नंग इन ननोत होले हुर्मी उल्ला नंग आगे बढ़ो तो हुर्मी अड्डा रास्ता थ्रो लेकिन नंग गलत रास्ता नु कालो होले हुर्मी अड्डन ती नंग है रास्ता मुंद्रो और गलत ननोत तो ने भी नंगन संगे मंचो और रही सही रास्ता नु एक हो तो नंग है दुख मुसीबत मनो तो नंग है धर्म भाई बहन बगर एरो और और की मला फलना से की दुख रही गुचे नंग कालो आसिन दाव लिखे जो भी कमी रही आदि नंग सहयोग सहयोग ननोत और आसिन सुधार ननोत बाकुन हरमर जोर ननोत और जे भी कमी बिसिरी आदि निंगा पूर्ति ननोत ताकि निन अपन डहरे निजोय अपन समाज के लिए खड़ा मनोय बाकुन लेकिन नंग नन अपन धर्म नम्मा कुन नन तरा कावत गलत चीजें अपनोत गलत चीजें नंग ननोत तो नंग है आदिवासी भाई बहन नीकिम भी और अरे इस नंग है बाजकान मन मिंदास और इस नन्ने गलत रास्ता नु होनार आर गी कथन मिन्नार जरा are तरम कानर बाकुन नंग है आलर अमनार चिनर तो आयो बाबा जन्म करम चिनर तो आर हूँ दाव इन है खद्दस पढ़ोस लिखोस दाव नौकरी चक्री ननोस बाकुन आर भी कोशिश नन्नार बहुत प्रयास नन्नार लेकिन भी आयो बाबा ननते हुए बोलनार और नंगाई खद्दे खर्रर गलत रास्ता नु कानर और पढ़ाई लिखाई अम्बा कुन नशा पानी नना हिलरनार और अस्ते मार्ग की दिशा निर्देश खराब मना हिल रही संगत नु कानर और गलत गलत चीजें अपनाना चालू नन्नर तो आई अनु आयो बाबर भी कदरार नार कानर दरा बानर कला निंगा जैसे नन्नार इन तैसे नना तो ऐसन मल्ला कि नहीं कि शराब चिचर भक चिचरा बात मल्ला आयो बाबरी अगर नंग याद ननत बढ़िया से तो आर हूँ नंगा आशीर्वाद चो और आयो बाबरी नंग अगर ख्याल मन ननत आरिन उल्टा सीधा ननत तो आयो बाबर नंगन दु कतक के पर तो आदिम शराब ही को इदी नंगा कुन समझने की जरूरत रही अगर दाव लिखा आयो बाबर की नंग इज्जत कदर ननत तो आयो बाबर नंगा आशीर्वाद चोर दुआ चोर हाँ इंगदस बढ़िया अदास बढ़िया से कमा उन्होंने का बढ़िया से पढ़ोस लिखोस नौकरी ननो लेकिन नांग आयो बाबर भी बाजकन मान मिंदत और गलत रास्ता और गलत विचार हन हालर भी बाजकन मिंदत जरा नंग उल्टा सीधा काम नना हिलदत तो आप अरे मायो बाबर बनत निंगन एहेले जन्म करम चिचकन मान बाना चाहिए आ कथन लेकिन बानर चिनर निंगन छोटेन ते दूध पानी नंजकन परचकन एहे लूर बुद्धि चिचकन निंगा दाव लेखे पढ़ो लिखो बा निंगन नौकरी चकरी नाने काम धंधा नाने बा पढ़ लिखचकन तो निन गलत आलर गन संगे मना कुना अरखी झरा उंदा ई लिखे दु कथा बानर होले नंगा जिया के तकलीफ लगी तो आ बीच नु नंग आयो बाबा इन मान समझदत कि नंग है आयो बाबा दिन भगवान ही गिरदत आ दिन मान समझ रहे कुना नंग उल्टा सीधा बाजत तो आ बारी में आयो बाबर घी बाईती गलत शब्द उर्खी गाली उर्खी आदिम नमाए श्राप ही के भाखा है ई मल्ला सोचना कि डैन भी सही नश्चर अन्य कथा मल्ला लेकिन आज अपने आप नु नंगा के सोचना रे अपने आप नु हृदय नु अगर नांग दाव रहो तो आयो बाबर हो दाव आशीर्वाद चोर नांग गलत रहो तो आयो बाबर जन्म करम चिच करनार 15 साल थी मोटा मोटी निंगन परचार परचार लिखचर इमदा मेहनत तो कम बाकुना तार की कथर मन में तार जरूर के वो और केप्पर होले नंगा के रोसी लगो और बहुत की मलांगी इन्ने तो निंगन जन्म करम नंजाम दल पोस्चा तो आज जरूर बो से लिखे तनी जन्म करम चिच्चर तो आर घी नंगन ख्याल हुई नरी और नंगाई अपना शरम धर सरना धर्म आदि घी मझिनु बरो तो दाव लूर दाव ज्ञान खखरो और पापी ज्ञान और शैतानी बुद्धि घी जे बरी आलर घी बाचकन बहकान कादत और गलत रास्ता न अपनादत चाल अड्डन बर्ज को आद अपने आप दरकिनार मनो और सही चीज धर्म में चाला आयो नंगाई जियानु कायानु संसरो तो हुर्मी चीज नंगाई पूर्ति मनो एम भी ओन उल्ला ये धर्मन बल्ला लगकर और इकला हूँ एम कोड़े मान रहा लकम जिया कया आदि के चलते हत्रा हित्र मुर्ग भटकरा लकन भार भक्तन गुसन का लकन तार बालिया रिंघा गुसन बरा होले बेस मनो यार बालिया रिंघा गुसन बरा होले बेस मनो लेकिन इन सोचा है कनीर बानर किंघा गुसन बरा इन्ने नना अन्ने नना एंघाई जिया नु शांति मन खखरा तब एन सोचकन कि एन एका रास्ता नु कालो तो एंघाई अपन उनते परिवार दिन रहता भगवान झंडी वाला तो आदि गुसन केरकान तो आदि गुसन काते काते भी एंघाई सुख चैन मन खखरा फिर लास्ट नु दुर्घटना मन जा, एक्सीडेंट मन का, उकर बाद नु फिर एन चाला डहरे नु बरा कुन है सुधार मन जा और धर्मेश चाला आयो आशीर्वाद गने इंगा अकुन सारा चीज इंगा पूर्ति नना लगी धर्मेश चाला आयो और आदि की देन तेंगा कोनो कमी मल्ला। और कथा का बहुत रही, लेकिन अकुन ईशान या डन बरचका तिगरे सरना जते भी आयो बाबा भाई बहन बरचका फरमारिन। जय धर्मेश, जय।